म ई कॅसेट काढेवाळो हरिभक्त पारायण रावसाहेबजी महाराज, मुक्काम पोस्ट राजेगाव, पिरुनाईक तांडा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड। मारो मोबाईल नंबर 7875298642। मार प्यारे भाइयो, ई 2013 माईरो चौथा भाग सामत दादार जीवन चरित्रे पर म सादर कररो छूं। ई भाग फार महत्वपूर्ण, मेहनत लेताणी ए बंजारा समाजेर उद्धारे सारू शूरवीर सामत दादा ए नामे पर हाई टाइटल म सादर कररो छूं। ई भाग सांभळताणी से बंजारा समाजेर उद्धार हे जाणू आस अपेक्षा बाळगताणी मार कार्यक्रमेन सुरुवात करू छूं। कार्यक्रमेन सुरुवात करेर प्रथमतः हरिभक्त पारायण बबन महाराज भगवानगड ये मार स्वागत करे और नंतर कार्यक्रमेन सुरुवात वे जाय। जय सेवालाल। नायकेरो तांडो रे भारी उजियारा। हो नायक नसावी नायक रसियादा। मारे नायकेरो तांडो भारी उजियारा। मारे मेरे काका। ओ नायक नसावी नायक रसियादा। ए काका, तुमसे नायकेर तांडो। हा, सामत नायकेर तांडो। काई तांडो हेतो, काई नायकी हेती, काई कारभार हेतो। वो नायक कोनी हो, वो तांडेरो राजा रे, राजा। हेतो। मारे नायकेरो तांडो। भारी उजियारा। वाह, वाह, वाह। नायक नसावी नायक रसियादा। ए नाचताना खुशीमा होळी रमो। बोल, बोल, बोल। ए सुख दुखे माई सकन जमो। वाह भाई वाह। वो पगड़ी वालो। तेरा बसियादा। वाह, वाह, वाह। नायक नसावी नायक रसियादा। ए सुख दुखे माई सकन जमो। बोल भाई बोल। ए नाचताना खुशीमा होळी रमो। वाह, वाह, वाह। वो पगड़ी वालो। तेरा बसियादा। नायक नसावी नायक रसियादा। काका, ओ तांड काई हेते? हा, बोल। ओ तांडेर माई एकोपा र। हा, वा। ओ तांडेर माई जिवाळा र। शाबास। नायक बोलिये। हा, जळ हालिये। सारी तांडो सांभळे। शाबास, शाबास। आज हमार तांडेर माई गल्ली गल्लीर माई नायक छ। हा, हा। पगे पगे पर नायकेर संख्या वाढगी। वा, वा, वा। वो ना, हा। हम नायक के सकानी, वो नालायक किया, नालायक। के दिया। का? कि नायकेरो वर्तन आसो रे कोनी। हा। हा? नायकेरो वर्तन आसो रे को तो तांडेवाळ का कोनी सांभळ? सांभळ, सांभळ। पण नायकेर माई बेईमानी वाढगी, नायकेर माई बेईमानी। वाढगी। ए गणपत बापूरो हाल भारी। बोल, बोल। ए पत्नी स्वर्गवास वेगी वोरी। बोल भाई वाह। वो ननक्या से बालकेरी। भारी दसियादा। नायक नसावी नायक रसियादा। ओ गणपत बापूरो हाल भारी। वाह भाई बोल रे। ए पत्नी स्वर्गवास वेगी वोरी। वो बालक्या से बालकेरी। भारी दसियादा। नायक नसावी नायक रसियादा। असे पद्धतीती काका। हा। ओ तांडेर माई गणपत बापू र। हावर। गणपत बापू पर अचानक संकट आव। शाबास, शाबास। अचानक संकट आयेर बादेर माई, हा। काका काई हेगो? काई हेगो रे? पत्नी स्वर्गवास वेगी। हा वा। अन पत्नी स्वर्गवास वेर बादेर माई महाराज, शाबास। एक बारकासो बालक, दूध पेवाळो बालक र, वा, वा। और दूधेर समस्या निर्माण हेगी, दूधेर समस्या। वेगी। अब हाई समस्या मिटाये सारू गणपत बापू हाटेर माई जातानी एक छेळी लिया, छेळी। दूध देवाळ छेळी। वा, वा। अब दूध देवाळ छेळी लायेर बादेर माई काई हेगो? काई हेगो? ए दूधे सारू लीदो गणपत छेळी। लीदो रे। ए काढ नाके गेरिया गलगे दळी। गलगे भगवान। तकदीरेरो गेर फसिया। दूधे सारू गणपत छेळी लायो। आणि उ चरती चरती छेळी होळीरो दन र, गेरिया होळी रमरे ते, नचार माई चूर वेरे ते। कसेन छेळी मत चले जाणू काका। वटाय छेळी गेरिया। हम होळीम फेक दिनी। वा, वा। अब होळीम फेकेर बादेर माई काई हेगो काका? काई हेगो? से एक एक डळी करतानी गलगे। गलगे। अब डळी गलेर बादेर माई सांजन गणपत खेते माईती घर आयो। अब घर आयो जातानी देख, तो छेळी दिसायनी, छेळी। दिसायनी। छेळी दिसायनी आणि होळी कन ग्यो। तो वत एक पकिया हत्तो। शाबास। दारूर माई मग्न। ए गणपत्यो! तार छेळी। ई देख ओर डळी क लागो। शाबास। हम पक्या वोन भुंजन खागे, हम वोन खागे। हनु के साथ गणपत बापूर दिले पर आभाळ पडगो जु हेगो। कळजो दन दन करे लगो, छाती मातो वतच कुटे लगो बापू। वा, वा। घर बारक्यासो छोरा दुधे सारू तरमळारो तो। वा, वा। पण हाऊ गणपत। शाबास। आणि वो पद्धतीती वो गेरिया जे हेते काका, वो गेरिया वनून काई मालम है गणपतीरो दुःख। वो नशार माई चूर हेते। शाबास। वनून जर विचारे भा तू का दारू पीची, तो वो काई कच? म टेन्शन कमी करे सारू दारू पिऊचू। वा, वा, वा। अरे तमारो टेन्शन कमी हेरोच, पण दुसरेन तम टेन्शन देरेचो, दुसरेन टेन्शन देरेचो। आणि असे पद्धतीती छाती मातो गणपत कुटे लगो। धारो धार रोये लागो। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो। गणपत बापू। धारो धार रोये लागो। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो। गणपत बापू। ए तळसी नायक पूजा बापून। ए काई रे गोबिया सोना रोये नाम। बोल, बोल, बोल। से केरो हकीकत। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो। गणपत बापू रे। ए तळसी नायक केरो बापून। केरो भगवान। काई रे गोबिया सोना रोये नाम। से केरो हकीकत। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो। गणपत बापू रे। आणि गणपत बापू वत ढावलो करन रोरो। वतेन हमारो जगतगुरु संत श्रेष्ठ शूरवीर सामत दादा, शाबास। तांडेरो नायक आयो। आयेर बादेर माई गणपत बापू साम देखतानी चिंतार माई पडगो। शाबास। ए गणपत भिया। बरो दिख देगो। तोन काई हेगो? वा। तापर कुणसो संकट आयो? अरे मारे तांडेरो मनक्या। हनु रोणू। शाबास। आज तो होळीरो दन छ, नाचे कुदेरो दन छ, खुशीरो दन छ। शाबास। आणि तू का रोरोची बापू? वा, वा। नायक विचारे लगो। अब सारी हकीकत के लागो। हकीकत केर बादेर माई सामत दादा परेशान वेगो, परेशान। वा, वा। अरे अतरा मोठे भगवानेर तांडेर माई आसो वाईट प्रसंग घडगो। सामत दादा विनंती करे लगो, विनंती करे लागो। ए माफ कर जाधव तांडेवाळेन। ए छेळी मोल लातानी दूजू रे कोना। ए मानो कोनी वातेन। गणपत बापू रे। छाती मातो कुटे लागो। गणपत बापू रे। ए। गणपत बापून सामत दादा विनंती करे लगो। हा, बरं। अरे तार विज्जत छेनी एकलेर। हा। ई सामत दादार एकलेर विज्जत छेनी। हा, सारी तांडेर। ये नगरीर विज्जत छ। वा, वा। हा? हा। तार मा माफी मांगू छु। वा, वा। म नाक घसू छु बापू। हा। तोन एक दुधेर छेळी म लान दे नाकू छु। हा। पण हमारो बोबाटो मत कर, बोबाटो। मत कर। पण गणपत बापू मानेर नकामो छेनी। शाबास, शाबास। चलेगो मधुकर नायकेर तांडेर माई। हा। दी नायक नारो वेगवेगळे। वा, वा। एक सामत गादीवाळो, हा। वोन तळची नायक क, हा। अन वोवडी मधुकर राठोड, वा। वोरो तांडो अलग र। शाबास। पण ये सामत दादार तांडे माई, ये जाधव वडत्यारो गणपत बापूरो एकच तांडो र। वा, वा। सॉरी, एकच घर र। हा। आणि असे पद्धतीने न मानता ऊ मधुकर नायकेर तांडेम चलेगो, मधुकर नायकेरे। चलेगो। आणि वोत जातानी काई केरो? हा। ए मधुकर राठोडेर तांडेम जान। बोल, बोल, बोल। मार पत्नी भूतन खागे केरो ससेना। आजी रोवा जोरे जोरे ना। गणपत बापू रे। गणपत बापू रे। ए मधुकर राठोडेर तांडेम जान। हा भाई वारे। मार पत्नी भूतन खागे केरो सेना। आजी रोवा जोरे जोरे ना। गणपत बापू रे। गणपत बापू रे। काकाओ, मधुकर नायकेर तांडेर माई जातानी गणपत काई के लगो? काई केरो रे? ए नायकड़ा, हा। ए तांडेवाळो। वा, वा। ओ सामत दादार तांडेवाळ लोक, हा। मार धर्म पत्नी भूजन खागे रे। बाप रे। हनु के बरोबर सारी लोक परेशानीती गणपती बापे साम देखे लग, चकित वेगे। हा। ई काई संकट आयो? वा, वा। वो काई राक्षसेर औलाद छ काई? हा। तार धर्मपत्नी भुंजन खागे? बाप रे। हनु केर बादेर माई, हा। समजान केरोच। शाबास। आणि सारी तांडेवाळ रिसेम आवगे, रिसेम। आवगे। जन गणपत बापू के लागो, हा, काई? सब हकीकत के लागो। हा। अरे दुधे सारू म मार छेळी लाये तो। वा, वा। मार बालक रोए, मार बालकेर व्यवस्था करे सारू। हा। हा? अब मार बालकेन दूध परावती ती हाऊ छेळी। हा। पछ हाऊ मरगी म्हणजे वो छोरार याडी मरगी कोनी काई? हा, हा। हाऊ मार पत्नी वेगी कोनी काई? हा, हा। हनु केर बादेर माई रिसेम आवगे। हा। आणि चालो के लागो युद्ध करेन जावा, युद्ध। जाय रो। ए रिस आवगीच तांडेवाळेन। बोल, बोल। ए नायकेरो जान पुछावणेन। गोड पारा वेगे सासरा रे। गोड पारा वेगे। ए रिस आवगीच तांडेवाळेन। ए नायकेरो जान पुछावणेन। घोडे उपर वेगे सवारे। घोडे उपर वेगे। ए वाटे पर बाई पोरी दिसाई। एक ओर माई देवी रे नई। नायकेरे मने मा समाई रे। नायकेरे मने मा समाई रे। असे तराती काका। हा। जान पुछा के लागो मधुकर ना, सामत दादार लोकुन। हा। हनु काई किदे? हा। अब चले गे घोड़े पर सवार वेतानी। हा। तांडेवाळ से लार लार। हा। जायेर बादेर माई। हा। सामत दादार तांडेर आंगशिक चले गे। कनेसी आवगे। कनेसी आवगे जो कोळी वाटे पर। हा। बाई पोरी पाण्यान आरी। वा, वा, वा। पाणी भरेन आरी। हा, वा। अब वोर माई एक सुंदर कोमल नामेर छोरी। छोरी रा। साक्षात देवीरो रूप। शाबास। अब वो कोमल छोरीन देखेर बादेर माई मधुकर नायकेर नजरे नजर भिडगी। हा। आणि अचानक नायकेरो मातो बदल। फर। आणि मातो भद्रे माई 5-10 मिनिट थांबेर बादेर माई काका। हा। से तांडेवाळेन केरो, चालो रे होटो केलागो। वा, वा, वा। आणि होटो चालो केर बादेर माई से लोक विचार करेल। वा, वा। नायकेर अचानक हाई काय हेगो भा? हा। हा? हम तो वर जाब विचारेन जारे छा। हा। हा? आणि नायक होटो फरो केरो। वा, वा। पण केरी बोलेर हिम्मत कोनी ही। कोनी। केरी ताकद ही कोनी। कोनी रे। नायकेर मुंडा काई आवाज काढणू। हा। उ दबदबा हेतो नायकेरो। पेना हेतो। आ तो नायकेन कुठ रे, नायकेन। कुठ रे? काका। हा। आणि वो मधुकरेर काई वात हेगी। हा। ए मने मा बेसगी कोमल थोरी थोरी। वो नायकेला निंदला नारी। ए मने मा बेसगी कोमल थोरी थोरी। वो नायकेला निंदा। काका मने मा बेसगी कोमल थोरी थोरी। वो नायकेला निंदा नारी। वो मने मा बेसगी कोमल थोरी थोरी। वो नायकेला निंदा। लार लार फरिये लागो। प्रेमेरो पकड़ायो धागो। और अकल बंद बरड़ी बरड़ी। नायकेर निंदा। काका, असे तराती। हा? ओ सारी रात मातेर माई एकच विचार। वा, वा, वा। हाव मूर्ती ध्यानेर माई फररी। हा। नायक उठन बेस। शाबास। भार जान देख। हा, वा। नींद कोनी आरी, नींद कोनी आरी। एक दन काय हेगो? हा, काय? एक दन लवकर उठो। हाटेर माई ओन गाठो। ए, चारी वडी आकी फररी। हा। ओ नायकेर निंदा। हा, हा, हा। ओ नायकेर निंदा। काय हो काका? हा। एक दन लवकर उठो। वा, वा। आणि घोडे बेसगो। घोडे बेसगो। अब घोडे बेसगो तो कोणी घोडे जोरे जोरेती, जोरे जोरेती मारे लगो। वा, वा, वा। आणि घोडो काई आंग जारो कोनी। आंग हालेनी, चारी आधो तास बांध मेलो तो को छोडनी केलागो अंगाडी। आधो तास हेगो, नायक पूछे। हा। तांडेवाळ केलागो, अरे बापू तू का मारोची केलागो घोडेन? वा। पण वोरे मातेम कतच हेट टांग बांध मेलो जरा। छेनी, छेनी। टांग हेट बांध मेलो। हा। आणि वो बाईर विचार माते, छोरीर विचार मातेर माई जको घोडेन जोरे जोरे माररो। वा, वा। अरे नायक लागो, हेट घोडेर टांग बांध मेलोची न घोडो आंग कू धाचे। वा, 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 वा। आणि पच, हा, वो घोडो हाटेर माई लेगो, घोडो हाटेर माई लेगो। पण वो छोरी भी हुशार, हा, कोमल। वा, वा। बानो बदलान हाटेन आई, बानो बदलान। हाटेन आई। बानो बदलान हाटडी आई। नायकेरा चालरी घाई। बोल, बोल, बोल। गरबडेती सामान भरारी, भरारी, भरारी। बरोबर भाई। ओ नायकेरी निंदा। हो, बानो बदलान हाटडी आई। हा। हाटेन आयेर बादेर माई नायक गोरे हाते पर्यंत लगेच वळख लीदो। वळख लीदो। अब गरबडेती होटो निकळी। होटो निकळी। अब होटो निकळेर बादेर माई लार लार घोडे बेसन नायक ओर पीछा करे लगो। हा। अब पीछा करे लगो, संकट आवगो करतानी कोमल छोरी विचार कीदी काका। वा, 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 वा। विचार करतानी हुबरगी आणि झोलो दिनी। एवढी आदो की। अब झोलो देर बादेर माई नायक केलागो, अब शिकार सापडगी। अब शिकार सापडेर बादेर माई देखो काई संकटेर माई विचार करणू लागच। हा। हाऊ देवी विचार किदी। शाबास। आणि वो तो साटारो खेत रो। हा। वो साटार खेतेर माई घुसगी। वा, वा, वा। नायक घोडो बांधेस ताणी माई घुसगी, वोन के लागो अब काई चिंता छेनी। हा। आणि नायक बी लार लार घुसो। हा, वा। पण छोरी एके वापर माई माई घुसी आणि दुसरे वापर माई बाहर निकळन तांडेर वाट पकडी, तांडेर वाट पकडी। आणि काका सारी दाडो धुंडरो। वो साटार खेतेर माई नायक फररो। होटा ताण निराश वेगो। हा। निराश वेर बादेर माई विचार करे लगो। हा। पण अचानक काय हेगो? काय? काई भजन मंडळी वतेन जारी ती। हा। आणि वो भजन्याती ओर गाठ पडगी, भजन्याती गाठ पडगी। ए भजन करे ना घरे भजनिया। ए विचार करे ना घरे भजनिया। भजने मने ए भजन करे ना घरे भजनिया। वाह, वाह, वाह। ए विचार करे ना घरे भजनिया। भजने मने ए काका, ए भजन बाप, भजन करेवाळा भियाओ। वाह, वाह। म बी वो तांडेम आयेवाळो छूं। हा, वा नी। मन बी तमार माई भजन करेन ले जाओ। हा। हा? हा, वा। मार बी ओळख हे जाय। शाबास। सारी हकीकत के लागो। के दिनो। हकीकत केर बादेर माई सज्जन लोक दुसरेन काई वाईट मार्ग दिसायनी। दिसाय। आचे मार्गेन ले जावच। वा, वा। चाल बापू के लागो। हा। ये हमार कने साहित्य लेन तू भजन्या बणजो, भजन्या। बणजो। आणि विनंती करन कच, हा। मारी ओळख कोम छेनी। बोला, बोला। रूप बदलन बणो भजनी। बोलो रे। ए वात मान लीदे सारी सजनिया। भजन करे ना रे भजनिया। विचार करे ना रे भजनिया। भजने वाले जाओ माना। मारी ओळख कोम छेनी। रूप बदलन बणो भजनी। ए वात मान लीदे सारी सजनिया। भजन करे ना रे भजनिया। ए विचार करे ना रे भजनिया। भजने वाले जाओ माना। म आऊं तो बापू। हा। पण मार ओळख केनी मत को, ओळख केनी मत को। अरे भगवान, हम तो भजन्या छा। हाव। हम दुसरेर उद्धारेर काम कररे छा। हा। आणि तोन हम काय वत मार खरायवाळ छा का? कोनी, कोनी। चाल नी बापू के लागो। हा, चाल। तोन हमाती जतरा सहकार्य होच, हा। वतरा हम करेवाळ छा। वा, वा। आणि वो भजन्यार सोबत हेगो, भजन्यार सोबत। हेगो। भक्ती भावेती स्वागत कीदे। सारी रात वो भजन लीदे। ए काई मांगे तो मांगो सजनिया। विचार करे ना सजनिया। भजने मने जाओ माना। भक्ती भावेती स्वागत कीदे। सारी रात वो भजन लीदे। ए काई मांगे तो मांगो सजनिया। भजन करे ना रे भजनिया। ए विचार करे ना रे भजनिया। भजने मने जाओ माना। प्यारे भाइयो, हाऊ सामत दादारो तांडो र। वा, वा, वा। भगवानेरो तांडो र। वा, वा रे। सूरवीर। हा। भगवानेरो तांडो। वा, वा। आणि वत वा, भजन्यार काई स्वागत हो। शाबास। फूल माळ घालताणी स्वागत किदे, हा। पग धोताणी दर्शन लिदे। वा, वा। आणि बापू, हा। तम आनंदेती जेवण करो, हा। आणि तमार कार्यक्रम सुरू करो, कार्यक्रम सुरू करो। सारी रात घनघोर कार्यक्रम हेगो। हा रे। सारी नगरी प्रसन्न वेगी। शाबास। वो शब्द जादू भरे हे। हा। शब्द काई साधा रेनी काका। ई भजनेन हमार गोरमाटी टाइम पास समज लिदे। हा। भजनेन गोरमाटी जागरण गोंधळ समज लिदे। हा, हा। पण गोरमाटी हो, हा। तम गोर छो, शूरवीर तमार औलाद छ। शाबास। आणि शूरवीरेर नाई रो। वा, वा। आज सारी कोल्हा कुत्रार औलाद पैदा वेरी। शाबास। असो मत करो। हा। आणि एक कॅसेट सांभळताणी जिंदगीर उद्धार करो, जिंदगीर उद्धार करेलो। सामत दादा नगरी प्रसन्न हेर बादेर माई। हा। आणि काई के लागो? काई केरो? ए मधुकर नायकेरो नंबर सेवका। ए वचन मांगन मांगो उगाटा। वाह भाई वाह। ए कमलेरो हात देतो सजनिया। वशे पद्धतीती काका काई हेगो? काई हेगो रे? हा? हा। वो दोई, हा, परेशानी हेगे। क्या बात? भजन करे लागे, हा, आणि मधुकर नायकेर नंबर शेवट रेगो। वा, वा। मधुकर नायकेर नंबर शेवट का रेगो? मुद्दाम लार रेगो। हा, वा। सामत दादा सेन भरभर ओरडीन झकारो। हा, वा। तोन काई लागेल बापू मांग। हा। पण येर मनेर माई येगळी डाव र। हा। कोमल छोरीन के लागो। हा। हा, सारी तांडेवाळेन कच। वा। ए नायकला, हा, म मांगू जको दीस काई? हा। हवा के लागो बापू। नायक। वचन द, वचन। दे दिनो। आ वचन देर बादेर माई काका। हा। हा? वो मांगो तो मांगो, काई मांगो? काई मांगो? ए नायकड़ा के लागो। हा, तमार तांडेर माई जे एक how कोमल छोरी छनी, how मन दे वोरो हात मन दे दो, वोरो हात मन दे दो। हनु केर बरोबर काका सारी लोक, हा, क्रोधित हेगे। कतेरो कुळ के लागो ई भजनिया। हा। अन डायरेक्ट हमार देवी, देवी समान हाई छोरी, हा, वोरो हात मांगरो, हात। मांगरो। अन रीस आई रे, अन रीस आई रे। बापून रीस आई रे देवा। ए कतेरो कुळ, ए मांगरो सगाई रे। बरोबर भाई। पटांगणी वाले। कतेरो कुण के लागो? हा। हा? अन डायरेक्ट हाई हमार छोरीर हात मांगच। वा, वा। से लोक रिशेर माई आवगे। हा, वा। पकडो रे के लागो एन मारा हात। हा। हनु के बरोबर। शाबास। हा? How Madhukar नायक। हा। वळख लिदो, समळ घाल लिदो, समळ। घाल लिदो। अन डायरेक्ट घोडे बेसताणी, होटेर, होटो वाट पकडो, होटो। पकडो। ए नायक मधुकर बेटो घोडे पर। होटो तांडे रवाना। नायक मधुकर बेटो घोडे पर। होटो तांडे रवाना। ओ नायक मधुकर बेटो घोडे पर। आहा। अरे भाई। ओ नायक मधुकर बेटो घोडे पर। होटो तांडे रवाना। वाटे पर कोमल छोरी। बेडो लेताणी पाणी अन गारी। ए पाणी नजर पर बेडो घोडे पर। वाटे पर कोमल छोरी। बेडो लेताणी पाणी अन गारी। ए पाणी नजर बेडो घोडे पर। नायक मधुकर बेडो घोडे पर। प्यारे भाइयो, असे पराती वा, वा। नायक मधुकर, हा, होटो निकळो, होटो। निकाळो। अब होटो जायर बादेर माई कसेन वाटे पर कोमल छोरी भेटे जाणो। हाव। काई बाई पोरी पाणी आन जारी ती, ओर माई कोमल छोरी। वा, वा। कोमल छोरीन देखेर बादेर माई मधुकर नायकेर अचानक विचार बदल गे, विचार। बदल गे। काका अचानक विचार बदलेर बादेर माई काई हेगो? काई हेगो रे? नायकेर सारी चल बिचल वेगो, चल बिचल। वेगो। माथे पर संयम रे कोनी। हा। आणि चमत्कार वेगो, चमत्कार। वेगो। नायकेरो बिगड़ गो सांगो। घोडेन उघाडती बांधो। ए आके न फेरो पर बेटो घोडे पर। नायकेरो बिगड़ गो सांगो। चमत्कार घडगो। हाव रे। उतरो जको माटी। हा। अचानक मातेर माई वेगळे विचार आवगे। शाबास। डायरेक्ट कोंगलेर जातानी हात पकड लिदो। हात पकडेर बादेर माई काय हेगो? हा। वत काळे राणेर माई आकेरो झाड। आकेरो झाड म्हणजे रुटीरो झाड। हा। वो रुटीर झाडेन। हा। फेरा फरे लगो, फेरा। काल दिगो। सात फेरा वेगे काका। हा। बाई पोरी चकचक देखे लग नायके साम। वा, वा। काई चमत्कार घडगो बापू। हा, वा रे। अचानक हाई काई संकट आयो। शाबास। छोरी घरे साम धासे लग, घरे साम। धासे लागे। आकेर फेरा फरताणी, हा। वो आकेर दुधेरो टीको लगाडताणी। वा। वायार गाठ बांध लिदो, गाठ। बांध लिदो। हाई वात सारी जाताणी। हा। तांडेवाळेन बाई पोरी के दिनी। के दिनी। तांडेवाळ क्रोधित हेगे, हातेर माई तलवार, लकडी। हा, कराडी, छरी लेल। वेगवेगळे हत्यार लेताणी धासते आये नायके साम, धासते। आवागे। धासते आयेर बादेर माई मधुकर नायक, हा। आणि सामत दादारो नायक। वा। ये दोई नायकेर माई युद्ध हेगो, युद्ध। हेगो। घनघोर वेगी रे लढाई। मधुकरेर सीता रसाई। एक कोमल धारो धार। मधुकरेर सीता रसाई। कोमल रोव धारो धार। नायक मधुकर। असे पद्धतीने काका, हा। घनघोर लढाई हेगी। हा बरं। आणि मधुकर नायकेप संकट आवगो। शाबास। मधुकर नायकेप संकट आवगो। हा। तलवारेती तलवार वार ढिले प पडी, सब, सब। हा। आवडा मोटो तांडेरो मधुकर नायक घायाळ हेगो। वा, वा। जमिनी पडगो। हा। सारी हाहाकार मचगो काका। वा, वा, वा। साम हाऊ मधुकर नायक प्राण छोड दिनो, प्राण। छोड दिनो। प्राण छोडेर बादेर माई। हा। वो मधुकर नायकेर चिता रचेर तयारी हेगी। हा, बरे। कोमल छोरी छाती मातो कुटे लगी, भगवान। हा। मारो पति परमेश्वर चलेगो, पति परमेश्वर। चलेगो। देखो भियाओ, हा। वतेर वत वाया लागो। हा। मालकेरो मुंडो कोनी दिटी ती। हा। आणि वोन भगवान परमेश्वर पति मान लिदी, पति परमेश्वर। मान लिदी। आणि काका हमारी बाई। आपली बाई 4 लिटर रोगर घालून मार नाकती पटाड देन। आपली बाई। हा। हानू मरती काई? कोनी मरती रे। बाई के लाग, म आब जीवन जगेवाळ कोनी। हा। आब म सती जायवाळ छू, सती। जायवाळ। आणि काका, हा। 10 मिनिटेर माई बाई, हा। वो चिता प उडी मार दिनी, चिता प उडी। मार दिनी। वो बाई कोनी हेती, वो देवी हेती, देवी। मारो पति राज चलेगो। हा। आणि लार रेताणी म काई करू, काई? करू। आणि सारी सन्नाटा छावगो। आणि हाऊ तांडो वतेती दुसरी वडी लाद पडो, दुसरी वडी लाद। लाद पडो। वो तांडो लादो तारे। तांडो लादो तारे। तांडो लादो तारे। तांडो लादो तारे। काका, हम हेते लदणिया। वा, वा, वा। एके चार दाड एके ठिकाणी, हा। चार दाड दुसरे ठिकाणी। वा, वा, वा। अरे हानू फरेवाळेती। हा। फरेतीच क्रांती होच। वा, वा। फरेती ज्ञान मळच। हा, बरं। एके जागे पर पाणी जर साचण रे तो वर गटार बण जावच। हा, वा। आणि पाणी हेवतो रे तो स्वच्छ रच, स्वच्छ। रच। कारण हाऊ तांडो अंग लादगोच। हा। काई तांडो लादो तारे। ए पार गाडी दी जा ओ मालक। भाई वा। हा, तांडेवाळेरो बळगो मालक। सामर्थ्य वाळो तारे। काका, तळची नायक हाई बापूरो नाम र। पण ओर सामर्थ्य वाढगे। वा, वा। वो नायकेर चमत्कार वाढगे। हा। वो नायकेर आचे काम वाढगे। वा, वा, वा। आणि नायक सामत दादा दादा बनगे। वा। सामर्थ्य, हा, म्हणजे सामत दादा। सामत दादा। शाबास। कीर्ती वसी होती। हा, दुनियारो दुःख, दुखियारो दुःख नष्ट करेवाळो, हा, जग उद्धार करेवाळो, वा, वा। संत महात्मा, हा, परमात्मा अवतार, हा, सामत दादा बन। अरे, ऊ काई फक्त गोरमाटीरो देव हेतो काई? कोनी, कोनी। ऊ कोरी कोरेरो सुद्धा देव रे। हा, हा। ओर आशीर्वाद ले सारू। वा, वा। मराठा लोक, हा, मुसलमान लोक, बामणा लोक। बामण लोक वा, वा। आणि ओर माई एक बामणेर भगीरथी बाई रे। हा। ऊ भगीरथी बाईरो सुद्धा, हा, सामत दादान दुःख मिटाये सारू, वा, ओर दर्शन ले सारू सतत आणो जाणो रे, सतत आणो जाणो। ए भगीरथी बाई, बामणेर बेटी। सामत दादार गळी अंगुरार गुटी। कोण आसर पाडो जावे, मारे दादा। ओ भगीरथी बाई, बामणेर बेटी। ए दादार गळी ऊ अंगुरार गुटी। कोण आसर पाडो जावे, मारे दादा। अनु करता करता भागीरथी बाई, हा, परेशान वेगी। हा। सामत दादार दर्शन लेवासु परेशान वेल। हा। आणि ऊ तांडो, हा, चार दन वो भगीरथी बाईर गामे कन र। हा। आजी लादन चले जाव। हनु करता करता बकळ दन वेगे। हा, बरी। तांडो लादन चलेगो काका सामत दादारो। हा। होटो कोनी आरो, होटो कोनी आरो। आणि एवढी भगीरथी बाईरो वय वाढगो। हा। भगीरथी बाईरो आयुष्य वाढगो। हा। आणि ओर घरेवाळ ओर वायार तयारी करे लग, वायार तयारी। आणि भगीरथी बाईरो पुरो चित्त सामत दादा पर। सामत दादा पर। वा। मारो भगवान परमात्मा सामत दादान मान लीधी। हा। मारो सब कुछ सामत दादा छ। हा। आणि म केर सोबत वाया करू, केर सोबत वाया करू। आणि वो चिंतार माई भगीरथी बाई रे लग। वा। भगीरथी बाई काई? हा। भागा बाईरो लागेनी मन, मन, मन रे। ए वानरी ओ मरावरी। काई ध्यान कीधी बाई, जंगले माई। भागा बाईरो लागेनी मन, मन, मन रे। ए वानरी ओ मरावरी, सन, सन, सन रे, सन, सन, सन। काई ध्यान कीधी बाई, जंगले माई, देवी। काय हो काका, भागाबाईर उमर वाढगी। हा, वय वाढगो। अन घरेवाळ वायार तयारी करे लग जन भागाबाई परेशान वेगी, परेशानी। आणि सामत दादारो तांडो लादन होटो कर आवच। ओर वाट देखे लग, वाट देखे लागी। ए तांडो लादन ए कर आवच। ओ भागाबाई रे, धारो धार रोवच। ओन साव भरायो रे, धार, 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 धार। वानरी ओ मरावरी, सन, सन, सन रे, सन, सन, सन। ध्यान कीधी बाई, जंगले माई। ऊ तांडो लादन रे, कर आवच। ऊ भागाबाई रे, धारो धार रोवच। ओन साव भरायो रे, सन, सन, सन। ए वानरी ओ मरावरी, सन, सन, सन। काई ध्यान कीधी बाई। कती मन लागेनी, कती चित्त लागेनी। लागेनी। आयुष्य वाढगो। हा। आणि बाई जंगलेर माई जाताणी, हा, भगवानेर आराधना करे लाग, आराधना करे लाग। अब कौन कहता है भगवान आते नहीं? वा, वा। काका, हा, कुण कच भगवान आयेनी? आवच, आवच। आने वो शबरीर नहीं बलावू लागच। वा, वा, वा। कौन कहता है भगवान खाते नहीं? नामदेव का तीरा कोई खराते नहीं। हा, वोन वसो भक्तीती तन मन धनेती भगवानेर हाक मारू लागच। वा, वा। आणि खरो देवी रूपेर अंतर आत्माती भगवानेर हाक मारी। वा, वा। वत देवी प्रकट वेगी, देवी प्रकट वेगी। देवीरी भेट वेगी तबे। वा भाई वा रे। मती वाया करला गाई धरे। माई कळगो करता रे। जन, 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 भागा। ए वडारी उमरावरी सन, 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 रे, सन, सन, सन। काई ध्यान कीधी बाई, जंगले माई, तेरी वीर आई रे, धान, धान, धान। ए बाई रा बेटा, जंगले रे माई। मती वाया कराला, मन मेरी सगाई। माई कळजो करता रे, जान, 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 भागा। काई ध्यान कीधी बाई, जंगले माई। ओ, काका, हनु करता देवीर चमत्कार सारी, हा, सामत दादान कळगो। वा, वा। आणि सामत दादार घर, हा, दुसर दसमा बाई भेट। हा, वा। धर्मपत्नी, हा, वायावाळ धर्मपत्नी। हा। दसमा बाईन सारी हकीकत घर जाताने सामत दादा केलागो। शाबास, शाबास। अब सामत दादा दसमा बाई हेती जकोण हेती, ओन एक मोट छोरी भी र। हा। हा? हा। एक बेटी र। हा। आणि काका हो, हा, आणि वसे परिस्थितीर माई, हा, हाई बाई काई कच, माती वाया करणं। वा, वा। कुकरिये वाया? हा। वोडन सोगो, वोडन। सोगो। पण धर्मपत्नी दसमा बाई कच, ए, हा, पतिदेव। काई है? तोन काई है? वा। अरे तार अर्धांगिनी छू। हा, वा। तापर कुणसो संकट आवगो? आई मन केद। मन केद। हा। तार संकट निवारेन म बेटी छू आता। वा, वा। हा? मारे पति राजा पर संकट आणू। हा। आणि म हानू आनंदेम रेणू। मारो कळजो तुटरो, कळजो। तुटारो। सारी हकीकत केर बादेर माई दसमा बाई हा। तयार वेगी। वा, वा। काका, हा, जर हानू आपण जर दुसरी पत्नीर वात करते तो काई अवस्था हे जावती? आपण घरे मज रेते ती कोनी। चेपले, चेपले ती, हा, मुंडो धुरती काका। वा, वा। पण वो देवी हेती। हा। वो पति परमेश्वरेर आराधना करेवाळ साक्षात देवी रूप। हा। आणि यू सारी हकीकत तांडेन के लागे, तांडेन। के लागे। तांडेन केर बादेर माई तांडेवाळ सुद्धा मानगे। हा। ए तांडेवाळ जा, माया लगाए। वा भाई वा। ए गाडी पर बेटा लगनी लगाए। ओ घुघरा बजता रे, झान, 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 भागा। हा, काई ध्यान कीधी? हो, काका, असे पद्धतीती वो वाघाबाईरो वाया लागो। वाया लागेर बादेर माई वो जो कोणी आनंदेती सारी वतेती गाम छोडतानी तांडो दुसरी वडी लादगो, दुसरी वडी। लादगो। अब दुसरी वडी तांडो लादो तो लादो कत? हा। पांचाळे नगरी। वा, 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 वा। पांचाळ नगरी माई तांडो लादगो। हा, वा। पांचाळ नगरी कत छ? हा। तालुका सिन्नर। हा। जिल्हा नाशिक। वा, वा, वा। वटांगळीती 6 किलोमीटर कन। हा। वो पांचाळ नगरी माई तांडो लागो, नगरी माई तांडो। लागो। वा, वा, वा। हा। वो स्वर्ग नगरी। हा। काय हेगी? हा। मुकाम पडगो रे पांचाळ नगरी। गाता वेगो रे पांचाळ नगरी। ए मुकाम पडगो रे। अरे मेरे काका। का? हा। असे पद्धतीती पांचाळे नगरीर माई। हा। संकट आवगो। वा, वा। अचानक मत भील समाजेर लोक र। हा, वा। भील लोक। हा। सामत दादार गौधनेप हल्ला किदे। वा, वा, वा। गौधनेप हल्ला करेर बादेर माई। हा। सारी गावडीरो पटार पाड नाके। हा, काका। गावडी मार नाके रे। हजारो गावडी गौ माता मरण पडगी, मरण। पडगी। हाई बात। हा। सामत दादार कानेप चलेगी। वा, वा। पांचाळे नगरीर माई सामत दादार सारी नगरी लोक। हा। हातेर माई लकडी तलवार लेताणी के लागे, भील लोक। हा। काई सत्यानाश करना के हमार बापू हो। हा। आणि युद्धेन तयार हेगी, युद्धेन। हेगे। घनघोर लढाई हेगी। हा, बरं। युद्ध हेगो। हा। आणि सारी भीलेरो मुर्दा पडगो, मुर्दा। पडगो। आणि काका, हा। अरे साक्षात भगवान सामत दादा, हा, बरं। देवेरो अवतार। हा। आणि वोर बरोबर ये राक्षस काई टिके? कसेन टिके वा? कूं टिके? हा। वोन हिम्मत लागच। वा, वा। वोन भक्ती लागच। हा। वोन शक्ती लागच। हा, बरं। आणि सामत दादा कन तो सारी सामर्थ्य है। हा, बरं। आणि वसे पद्धती युद्धेर माई सारी भीलेरो मुर्दा पडगो, मुर्दा पडेर बादेर माई। हा। काका, हा। काई हेगो? काई हेगो रे? ए सामत दादा कन जान दिटो भगवान। ए गोरे गोरे नखाती मातो कूटो। ए हाहाकार माजगो। हा, काका। सामत दादा रे कन जान दिटो। ए गोरे गोरे नखाती मातो कूटो। ए हाहाकार माजगो रे। ए गात वेगो रे। काका, हनु करता करता सामत दादा। वाह। युद्ध संपगो। हा, वा। युद्ध संपेर बादेर माई नजर फेरो चारी वडी। हा। सारी गौधनेरो पठार। वा, वा, वा। सारी गावडीरो लोईरो पूर। हा। लोईरो पूर चालरो। हा। आणि वसे पुरेर माई सामत दादा परेशान वेगो, परेशान। वेगो। आणि एके प्रेमेर गौधने पो हात मेलताणी ऊ जकोळी प्राण छोड दिनो, प्राण। छोड दिनो। आणि प्राण छोडेर बादेर माई काका, हा। वोता हाऊ नगरी अमर वेगी, अमर। वेगी। गोपीचंद बापू। हा। गोपीचंद बापू। हा। वो ये सारी नगरीरो उद्धार करे सारू, हा। वत भव्य मंदिर बांधेरो स्वप्न दिटो। हा। अहोरात्र सामत दादार सेवा कीदो। हा। वो गोपीचंद बापूरो सुपुत्र, हा। रतन चव्हाण साहेब। हा। वो वत एक भव्य वटांगडीती 6 किलोमीटर कन पांचाळे नगरीर माई भव्य मंदिर बांधेरो सपनो देखरेच आणि हाऊ सपनो पूर्ण हेरो। हाऊ गतीती काम सुरू हेरो, गतीती काम सुरू वेरो। सारी समाजेरो आशीर्वाद मळरो, आशीर्वाद मळरो। आणि वत वसे पद्धतीती काय हेगो काका? राणी, सामत दादा प्राण छोडेर बादेर माई राणी परेशान वेगी। दोई राणी दारो दारा बाजी। ए दोई राणी बाजी। ए दगमा भागा दोई बाईरो। ए जीवने माई वेगो अंधारो। दोई राणी बाजी उठा। ए दोई वेना सती चलेगी। ए आनंदेमा विलीन वेगी। बाजी उठा। दोई राणी। ए थकीत वेगे सारी दुनिया। वटांगणी मावळली हवा। बाजी उठा। दोई राणी। असे तराती काका, वो दोई दसमा आणि भागा, दोई पतिव्रता पत्नी, स्वर्ग वो चितार माई जीव दे दिनी, जीव दे दिनी। आणि अमर बणगी, अमर बणगी। वसी पतिव्रता बाई बणो। हा। आणि ई कॅसेट सांभळतानी तमार जिंदगीर उद्धार करो, उद्धार। करलो। एक हाई कॅसेट काढे सारू। हा। हमार ये बापू, हा, हरिभक्त परायण रतन चव्हाण, वा। रतन चव्हाण साहेब, ये सारी कॅसेटेर खर्च किदे। हा। आणि अतराज कोनी, वो पंचाळे नगरीर माई भव्य मंदिर बांधेरो स्वप्न देखताणी, ओन अहोरात्र वो सेवार माई तळमळ छ आणि काम सुरू छ, काम सुरू छ। पछे कॅसेटे सारू हमार जे सारी जे हे मंडळ छ, ये मंडळे माई रतन गोपीचंद साहेब, ये हमार बापू महान कलाकार, ये कॅसेटे सारू उपस्थित वेगे छ। ओर बरोबर दगडू महाराज, लाडजळगाव, वो बापू सुद्धा आता उपस्थित वेगे छ। ओर नंतर हमार हरिभक्त परायण भगवानगडेर रेवा, ये सुद्धा ये कॅसेटे सारू महान हमार आशीर्वाद लारच वनूर पुटे लार। ओर पाठोपाठ हरिभक्त परायण सारी दुनिया वळखच जेन गारटेंबीर हमार गोविंदजी महाराज, वो थाळी वजाताणी आत सेवा कररे छ। ओर पाठोपाठ सेम महत्वेर सारी भारत देशेर माई हाहाकार करेवाळ हमार ढोलकी वादक ज्ञानेश्वर माऊली, साक्षात भगवानेरो रूप, वो ढोलकी वजाताणी तन मन धनेती ये कॅसेटेर माई सेवा कररे छ। ओर पाठोपाठ सेपरेट नंगारा वजायन सारी भारतेर माई आब कला सादर कररे छ कोणी हरिभक्त परायण बळीराम महाराज सेवागडेर, वो तबला वादक छ। आणि ओर पाठोपाठ हमार जे मेन आता काका, ई काका भतीजेर जोडी, वो माई हमारो काका एक हरिभक्त परायण अर्जुन महाराज राजेगामे वाळो, जीवेर रान करताणी साक्षात जीवतो संत केन हरकत छेनी। आता वो झांज बजाताणी सेवा कररे छ। ओर पाठोपाठ दूसरो हमारो वसेज तरारो सारी भारतेर माई काम करेवाळो काका नागुरावजी महाराज, आता झांझरी वजारो बरोबर झील भी कररो। ए सेर आशीर्वादेती हाई कॅसेट आता सुरुवात वेरी छ बापू। आणि असे पद्धतीने ये शब्द कोटी कोटी रुपयार छ, तम सांभळो आणि तमार जिंदगी उद्धार करलो, उद्धार करलो। कॅसेट निर्माता सेम महत्वेर वात भाई दिनेशजी जाधव, ये हमार हमेशाती प्रेम, हमा प्रेम करेवाळ, वो भी ये कॅसेटे सारू अहोरात्र मेहनत लिदे, परिश्रम करताणी बरोबर आता जीवेर रान करताणी सारी सेटिंग किदे, वनूर सुद्धा लाख लाख आभार मानाचा। आणि से बंजारा समाजेन पुन्हा पुन्हा डुप्लिकेट कॅसेटेती सावध हे जाओ, ओरिजिनल कॅसेटे सांभळो, एक एक शब्द कोटी कोटी रुपयार छ, शब्द मातेर माई भरो आणि जिंदगीर उद्धार करो, जिंदगीर उद्धार करलो। अतरा बोलताणी हाई 2013 माईर मार कॅसेट म आता समाप्त करू छू। जय गोर, जय सेवालाल, जय सेवालाल, जय।